आदिमाया चैतन्य शक्ती खरोखर जगद्गुरु सेवादास महाराज। आज प्रेम भ्या, हाव, भजनेरो मुद्दो छ। वा, वा। घरे वास्तु शांती बोली। हाव नी। खरोखर। हा। आपण आते ताणी बलाय। वा। कोनी, आपणेन तो कोई ओळखी नी काई को। अब तो नेमकं जायची नी। कोनी नी, मार नाम मालूम कोनी तो नी आम्हाला। हाव। खरोखर। हाव। बलाय। वा। आपण गाजे महाराज छेनी। हाव नी। कोनी? हाव। भजन कळेनी। कळेनी। वात खर छ। हाव। पण कसं तर आपण दकान नगद दीर छ। हाव। छोटी दकान छ। वा, वा, वा। नगद नगद माल बेचन चले जाव छ। हाव नी। कधी उसना उधार आपण लेर छेनी। लेर छेनी, रकाडेर छेनी। हाव। करतानी भजने सुरुवात करा। हा, केरी हांडी कडची मत घाल। कोनी रे? हाव। कोनी? वा। ये तो जरा वर्षावर बोलायचं करून केले तर वा। हाव, पण सध्या घालता। कोनी है? हाव। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। श्री रामरावजी महाराज की जय। जी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। भरोसा माहो। वेळ कमी छ प्रेम भ्या। हाव नी, सुंग मोठोच। हाव? हाव। आणि एक तो आपण महाराज लोक घणे लेट वेगे। हाव नी। कोनी? हा। मन बापू केला गो। वा। तू जल्दी कु काय आऊ केला, तारपेक्षा ज्यादा पिसावाला लार रे गेचे। हाव, तार कर वावरा शिवराज सगळं। मग मार गाडी लाईट कमी र। हाव। करण मग जल्दी चले आयो। हा, बरे। खरोखर? हा। वेळेर भार करतानी कार्यक्रम करेन तर प्रेम भ्या। वा, वा, वा। करतानी? हा। आज या असो कार्यक्रम कार्या घडो छ। हा, बरे। कोनी काही? हा। अरे, खूपच गुण गाय भराव बापू। वा, वा, वा। घर देखो। हाव नी। ये घरेर माई। हा। पग मेलेन लगाडो बापू मन केला, ये पग मेलेन चढ गेला पहिले तू। वा। चढो तो खपकन लाईट लागे बळांगे। हाव नी। काही सेन्सर नाही, घर बांधलेलो छ। हा वा। खरोखर? हा। या असो बंगला बांधलेलो छ बापू। वा, वा, वा। करतानी? हा। वो याडी जगदंबान बलायेर छ। हाव रे। ये या। हा। ये घरेर माई। वा। ये कार्यार माई। हाव नी। वास कर याडी। हा। आणि वो बापूर घरेन। हाव। ओरे कार्यान। हाव रे। सिद्ध करून यश द। हाव। करतानी भजन केर छ। वा। ये छोरा। हा। लगा जोर नंगारा थाळी। खरोखर? हाव। ये नगारा थाळी जोडी सार लगायल छ। हाव रे। कारण की आज आवडा बडो कार्य घडाय छ। हाव। वो कार्यान वा, वा। ये नगारा थाळी यश मळे छ। हाव रे। जते ताणी सेवा भाया नगारारो आवाज जाव छ। हाव रे। ओते ताणी काळ दूर धासे छ। हाव रे। आणि गोरमाटी समाज सेवा भाया, हाव, अंगारा भंडारा आणि नगारा देगो। देगो, देगो। आज ई नंगाराचं करतानी गोरमाटीन गोरू ओळख छ। हाव रे। आणि आजेरो कार्यक्रम बी म समाजेपच करेवाळो छु। हाव। कारण की समाजेरो कार्य छ। वा, वा, वा। समाजे समाजेर ओळख दसाळे देर छ। हाव। बस एगो आब। हा, भजन। पोथी, पुराण, रामायण, पंच, हा, काही कचू पंचमहाभूत। हा। म्हणजे काही काही सिनेमा कळे नाही भरावर। हाव, हाव। अजिबातच जमेनी मन। हा, जमेनी, जमेनी। कारण मन समाजेर जाव छ। हाव रे। म समाजे मोठो होऊ छु, समाजे जन्म होऊ छु। हाव। करतानी? हा। हे पवारा गणेरी। खरोखर? हाव। वो याडीन बलायेर छ। वा, वा, वा। एक कारियार माई। हाव। एक गोरमाटीर माई। हाव नी। कारण की गोरमाटीर गाडी कने रुके कोनी दिनी छ। हाव। अन गोरमाटीर गाडी कने ठालर गाडी कोनी छ। वा, वा, वा। वो आदि माया शक्तीर आवडा बडो आशीर्वाद आपणे समाजेन छ। हाव नी। आजी भजन जर कररे भिया, हा, तो वोर पगेती। वोर पगेती। वो याडीर आशीर्वादेती। हाव। सेवाभायान जर जन्मेन लाव। हाव नी। सेवाभायान जन्मेन लाव तो आम्ही नंगारा कळन। कळेन। भंडारा कळन। हा। अंगारा कळन। हाव। वतराज कोनी? हाव रे। हे पोरा गळे सेवा केला। कोनी काई? हाव। भजन सांभळेन आयचं। हाव नी। पण, हा, आणि बंगला जर बंदो ये, हाव नी। तो एक कृपा केर छ? केर रे? केर छ? केर? आपला समाज रे आपण बेन भेटो ये। हा, तो नाईक साहेब कृपा। नाईक साहेब छ। हा। कळताई आपण डोंगर खोळा भडकेवाळो समाज छ। हाव नी। पण आज नाईक साहेब जर जन्मेन ना आव, हा, तो आज गोरमाटी एक जाग दसाव कोनी। आज बी आपण मिनी ढोर चराचे। हा। जंगल जंगल फडते ते। वा, वा, वा। कोनी? हा। वतराज कोनी करण भजन करता। हा। भटको समाज मारो कुण लायो रे। करण भजन कचा। हा। भटको समाज मारो कुण लायो राज। ए दिली माई बेसागो मारो समाज। ए दिली माई बेसागो। मारो समाज। खरोखर या मंडपेम जर बेटो हे। हा। आज दिल्ली माई गोरमाटी राज करो छ। वा, हा। दिल्ली माई सुद्धा गोरमाटी आज बेटो छ। वा, वा, वा। ही नाईक साहेबेर कृपा छ। हा, वा। आपणे समाजे पर या। हाव नी। पण आपणो समाज कोण इतिहास गारे कोनी छ। हाव नी। नाळी वातेन जारे तर भजने आपल्याला। वा, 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 वा। मुकाबला वेगळो रोज आपणो। हा, वा। मुकाबला जर करेल वे। हा, तो समाज करो। समाज संस्कृती करो। हाव नी। जे वात समाजेन मालम छेनी। हा। वो समाजेन कळान दो। कळान दो, समाजेर ओळख कळा दो। हा, वा। आता मार केवढं छ? हा, वा। आणि वाते पण मग कार्यक्रम करावं छु। हाव नी। वो केवढी जाय? हा, जाय। मग काही घेऊन देऊ। हा, वा। मार कार्यक्रम मग काढ दू छु। हा, वा। वतराज कोनी? वा। ए खोळा खोळा फटके। करण भजन के। हा। खोळा खोळा फटके, हम गोर माटी, हम गोर माटी। वा, वा, वा। झाड पालो खाडे। हा। मळी कोनी बाटी, मळी कोनी बाटी। हा, घरसाम दिख तू। कोनी मातो छो। हा। आपणच ये। हा, वा। कोनी म्हणजे बलायचं करून पण घरसाम कसे जावं छू? ओडी बलडाम जल्ले जाय। कोनी। हा। आपणच रे बाबू ये। वा। वोच बलाय, आवडीती बला मिळेच म्हणे। हा, वनी। तार ओळख कधी छे गेला, तार ओळख कराचा। हा, आवडीती बलाय तर तू चावडी ले जाय। कोनी, वसो नाही म्हणा। वा। काय जवळ छे? हा। मग नाडी फाडी आवडत का? हम काय आवडत? वसो कोनी? वा। पण खरोखर, हा, झाड पालो खातानी जी गोरमाटी जगो छे, हा, वनी। आज शिलापीन बेटो छे। हा, वरे। आज ये शिलापेर में बेटो छ। हाव। अन खरोखर आवडी जर ताकद लिया। हा। तो गोरमाटी समाजेर छ। हाव। अन गोरमाटी समाजेवर अत्याचार आबीती वेरो छ काई? हाव नी। पूरी काळे कधीच गोरमाटी अत्याचार वेरो। हाव। कोनी? हा। पण आपण बेलगीचा पृथ्वी पुराण नेतानी। हाव नी। समाज आहे नवडी। काय तरी समाज। जमेश पॉइंट म्हणरे आपले। हाव। वदराज कोनी? हा। करताय वदराज का? हाव रे। थंडी उन्हाळा। पछा? हाव। थंडी उन्हाळो, वजी बरसात, वजी बरसात। हा, बरं। घणेला काळे। हाव। गोरुरी जात, गोरुरी जात। वा, वा, वा। आता येला आपण समाजेम काढ मिले छा। हाव रे। आज जंगले मुख्य जनावर देखो तो कतरा वेला आहे। हाव। कतरा वेला बरसातेर माई। हाव रे। ते पाणीर माई। हा। पण कोनी मळी खाट वन कोनी मळी बाज। बाज। समाज तो कोण झुपडारो घर करतानी सुतो छ रे। हाव रे। आते तानी जे समाज आहे छे, हा। तो समाजेर दिवा तापीन आज गायर छे। वा, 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 वा। वदराज कोनी? हा। एवढा नी समाज मारो। खरोखर? हाव। असो अडाणी समाज येतो। हाव नी। पण अडाणी समाज छे जे आपण छे रे। हो। कोण काय अडाणी जे करत नाही? आपण एक विषय ते कथा आपण 30 पेरे जाबो, 30. 30 पेरे, 30. तीन तो कोण थोडी मोकळा धुळ नाही। हाव रे। नाही छे? हा। मग ही विषय लेवाला सुरुवात आहे। हा, ला, ला। दुसरं फेरी। हा, सवार सांगवाली दुसरं। जना मोकळा धुळ नाही। हा। जना बापू मोकळा धुळ नाही आपण। वा। 8-9 दन मोकळा डबड उभो करणार कसं? खरंच रे, घर उभो। जना मार समाजेर इतिहास खतम वेगो। हा। जना मार समाजेर राजपाट खतम वेगो। हा वा। जना डोकरी गीत बोली ती मोकोडा धुळ काढू जन दिसे। हा नी। यो वात जे छे समाजेरी, गीतेरी, लेंगेरी, सेवा, हा। तुम्ही पूछू मत। हा। सनेते बारे काही तर्क छ, काही तर्क काही ज्ञान छ। आणि काही ज्ञान छ। काही ज्ञान छ बरोबर, हा, नाही। या रातभर कार्यक्रम करेवाळो छु। हा, बरे। समाज प्रचार करेवाळो छु। एकलोच करीची काही। कोणी छनी बापू। हा। महाराज छ, बाई छ। मग काय करून उदळाले लोक? कोणी उदळा दिलं, कोणी उदळा तर मुतीच ना। हा। ते उदळा जावं का? वा। हा। उदळा। आवडो छू। हाव नी। मग आज दाढी कटिंग करायची, मग उतना आवडो छू। हाव। आज चकचक करायला लागली, हे करावं। हानू जर आता केला दाढी कटिंग, कपडा पेर नाही तर आता कोणी केला, मग गाऊन पेरा तर म्हणजे मत पेरा मग। हा, बराबर। गाऊन पेरलंच पाहिजे, म्हणजे जमेच नाही म्हणा। जमेच नाही, तो पहिला आहे, जे या लागतं साधन, मला लागतं साधन। हाव। म्हणता जे महाराज लोक वाटी जाय करून। हा, शिला तरी पण। पण कोणी? हा। बाई इतिहास घ्यावा छू। वा। मोकळा जो कोण थोडूक जर काढला की तुम्हाला की नाही, तो फेर उभो करणार कसं? हा, बरे। डोकरी व गिदेम जात येते की देख मोकळा मिळाली ताकद वर कडेन जोर झिन्या। हा, छे, छे। कडेन जोर झिन्या तर मोकळा घर उभो करणार कसं? हा, बरे। हे तू गोरमाटी छी, हा। तू बळजारा छी, हा, बरे। मनगटेन जोर छे, कडेन जोर छे, हा। तू फेर राजपाट उभो कर सकी छी। करीची, करीची। पण आपण वो जो इतिहास गारे कोनी छा, हा, वा। समाज इतिहास मारना के छा। आपण चाले भोकणी वाते लार। हा, बा। हा। खर बात छे। वा। समाज मारना के छा रे आपण। हा, बने। करतानी? हा। ए लढो छे समाज मारो रे, माला रो छे रे, माला रो छे। वा, वा। इतिहास। हा, वा। लढो छे समाज मारो, रळे मा लढो छे रे, रळे मा लढो छे। पाणी पी बाबू। किरमण पिणू लागी। हा। खरोखर? वा। येथे झाडू लोई मारो, जमी पर येणो जरा, जमी पर येणो छे। वा, वा, वा। ई पण इतिहास दबाना पडो जाणे। वा, वा। कोई केक तंगे ना पे समाज लोको करता नहीं। हा, नी। के कोई तंगे? कोई के नहीं। तंगे मारो नाडी, नाडी छे। हा। अतरा मो नाडी वाळो जर बोला तो डॉक्टर के निकली गोरमाटी जायला जाव। हा, वा। मजा कोनी, एक गोरमाटी में जाय जाव, तुम्हाला नाडी आपण पकडे वाळो। वा। पण जमेनी, समाजेर इतिहास गायर छे। वा, वा। पण समाज छ कबळा को, हा, वा। ई सुद्धा देखेर छे। हा रे। तर भाई भजन कचा? वा। ए सुरवीर ए सुरवीर बळजारा मर्दानी लोई। वा, वा, वा। ए वागेरो इतिहास का वाचेनी रे कोई। हा रे। वाघ समाज छे। हा रे। पण इतिहास आपण वाचरे कोनी छा। वा, वा, वा। इतिहास, हा, वाचरे वागेरो साड्या बना के आपण वा, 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 वा। वागेर घर मा तुम साड्या राज करे। हा रे। आवडा समाज छे। हा। आज एम खरो भक्कम काही मोठो इतिहास छे। वा, वा, वा। पण ई इतिहास आज इतिहास भजन व्यवहार। हा, वा। तुम्ही पटरोज काय? हा? 100%? हा। शाबास, I love you. वा। वा रे महाराज। वा रे महाराज। पण दुसरं याव छे नी। हा रे। तारी साथ छुटी तो श्वास तुटी। वा। तारी साथ छुटी तो, वा, श्वास तुटी। देख रे देख। तारे डोली आगळ मारी लास उठी, मारी लास उठी। असो विषय। हा वा। का सही झालो? हा। आपण समाजेन दिशा। हा वा। माता बेसेस तू डोली। वा रे बाबा। विचार आपले। हा वा नी। करी मारो धन। देख, देख, देख। मत कर तू आसू संगार। वा। जीवन मारे लागी अंगार पडतायू मत खात। वा, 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 वा। वडतायू। तारे प्रेमेरी आस साथ छुटी तारे डोळिया मारी लाज छुटी। बंद करा मी भजन हे। या पे गोरमाटी छे जा। हा। ते छिचारे केवळ छे। वा। ते छिचार बोले छे। हा, वा। करतानी? हा। हे नाका पायजारा ओ दिल माई। वेळ वेगळी मा। 5 मिनिटं चालेल का? भजन पूर्ण होईल, आज भजन। टाइमच का विचारायचं? कोणी राव दिली रे माई। दिली रे माई। धर्मे सारू राजा मारो लढो लढाई। हाव नी। कोण? वा। लाखा पंचाला आपण कदा लकीशा पंचाला जागा दिली रे माई। हाव। जत संसद भवन छ। हाव। 100 एकर जागा। हा, छ। खरं बात छ? हाव नी। इतिहास समाज हो। हाव। आज बालबच्चान मालूम पडी छे। हा। तू बंजारा का छी? काय? तू बंजारा कुण छी? हाव। ई बंजारा समाजेन कळी छे, छिचारेन कळी छे। हाव नी। पोथी पुराण रामायण तार परीक्षा मारे कुण? मार भाई पोलीस सवार जावं छ ड्युटी पर या मुंबईन। या हकीकत। वन पूछो। हा। वन एक दन पूछो मग। कारण तू परीक्षा पास वेगो, दी तीन परीक्षा नाको। हा। तो न मारकन आवडा पुस्तक छ। हाव नी। पुस्तक तो कपाट भरी छे आपले। हा। ये पोथी पुराणेर वात छ जो। हा। भगवत गीता से वात छ। हा। सर्व जगेर मार्ग छ मनक्या। हा, छ, छ। घणी घणी अशी वात छ। हा। पण पूछो। हा। निरा जमाई जी वाचन दे गेले ते आहे काही तो। हा। काय केला फेकार मारतच केला पुस्तक लोक। वा, वा। घरबार लगातच केला कान पकडण्याचा होय घरी। हा। असं वाईट नाही काय केला ये मा। हा। यांचा आज केला जर विचारे तू समाज इतिहास विचारच केला। वा, वा, वा। तू बंजारा का शिकरता विचार। हा, नी। तू बंजारा कतेरो छी विचारच केला। हा। राजस्थानी तो बातमी यायचा आपण। हा। ढेर केला राजस्थानीचा, राजस्थानीचा। हो। काय राजस्थानी भगम बातमी यायचा आपण। हा, नी। राजस्थानी छेनी। हा। उतरा खरोखर। हा। पण आम्ही केवळ छून हा। आपली आपण करावे सोडवण। हा, वा। ठीक आहे? हा, नी। आपणच केतानी जाणार छ। हा, हा। पण दुसरे फेरी। हा। जर आता वेळेस महाराज केते ना, मग पूछू भा। हा, हा। पण आपण एक वात वेगळी आहे। हा। एक वात वेगळी आज। कुणास? कुणास? हा, रे। आपण जना कसा आपण छोरा वायाने जाव छ। हा, रे। आज आपण शेला तळाचा हेडवरो। हा। 1 रुपया मेला छा। हा, गुरु नानक जीरो। गुरु नानक जीरो। हा। आणि उजर वातन केते गोर आपे पर कर्ज छ बा। हा। या पर फुली मार दो। हा। कोई कदा आपे डोरी आई ती, डोरी आपे किती, 1 रुपया लागे, जुनी वात म्हणे मालूम छेनी हो। हा। पण वो खरोखर अभ्यास कीधो। हा। ये आपे इतिहास छेनी। छेनी। शिकेर इतिहास छ। हा। आपलो कर्ज ऊपर, वर कर्ज आपले छेनी। हा। आपले गोरमाटीरो कर्ज वशी कर्ज पर याद छ। वा, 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 वा। आणि एक शिक्का का दिने भा? हा, तो काही कमवत अंग। कोणी ये इतिहास पस केवाळो छु। हा, वो आणि सेवा मान्य करू लागे गोरमाटी। हा, बा। ये ठाणे परिवार के सेवा तो मॅडम की मासू। आप तो काही खोटे वात की तो काही मान्य करे नाही। बरोबर कोणी? हा। हे तर आहे की हे वाजताय त्याचे काही वाजताणी देखे गाई दागिना भांगी। वा रे हीरा। एक हाती घडान लाये बोलताणी लेंगी। बोल, बोल। विषय आता जे आपण। हाव नी। वेळ देखील बोले श्री भक्कम चढे। हाव। दुसर फिरी छे। हाव। रातभर येवाळ काय कोण? सवा रात घरी जाय। हा? हाव। बोल सेवालाल महाराज की जय।